तो निम्नलिखित प्रश्नों के नीचे दिए गए विकल्पों में से सही विकल्प चुनकर उत्तर लिखिए पहलू मनुष्य जीवन को किस काम में लाया जाना चाहिए तो हसी खुशी में बिताने आदमी ज्यादा धार्मिक फिलोसोफर और सदाचारी लगता है ऐसा लोग कब समझते हैं? जब वह बुझे दिल हो लेखक के मतानुसार जीवन की समस्या को किसने ठीक समझा तो चीनियों ने निम्नलिखित प्रश्नों के उत्तर एक एक वाक्य में लिखिए पहला जीवन की सबसे बड़ी गुंथी कैसे सुलझाई जाए, जाए तो हंसी खुशी से जीवन जीकर जीवन की सबसे बड़ी गुंथी को सुलझाया जा सकता है दूसरा जीवन की समस्या को किसने ठीक समझा था तो जीवन चीनियों ने जीवन की समस्या को ठीक से समझा था दुनिया में सबसे बड़ा बुद्धिमान कौन है जो सबसे ज्यादा खुश रहता है और दुनिया में सबसे बड़ा बुद्धिमान है હવે ઘણા મિત્રોનું એવું કહેવું છે સર ગાલા અસાઇનમેન્ટ પેપર આવી ગયા છે તો મિત્રો એના આવી ગયા તેના સોલ્યુશન જોતા હોય પ્રથમ પરીક્ષાના સોલ્યુશન જોતા હોય એકમ કશોટી પેપરો જોતા હોય કેના ના વિડિયો જોવા હોય કે તમારે અન્ય કોઈ પણ પાઠમાં સમજૂતી જોતી હોય એનું મટીરીયલ જોતું હોય તો વેદ ડિજિટલ એજ્યુકેશન નામની એપ્લિકેશન ડાઉનલોડ કરો મિત્રો બે મહિનામાં પચાસ હજારથી પણ વધુ વિદ્યાર્થી મિત્રો લાભ લઈ રહ્યા છે તમારે જેમાં ફોનમાં જોયું એનો મોબાઈલ નંબર નાખો સેન્ડ ઓટીપી કરો ઓટીપી ચાર આંકડાનો જનરેટ કરશો પેડ કોર્સમાં તમને વિજ્ઞાન જેવા અઘરા વિષય છે એનું સરસ મજાનું કલ્પેશ સરે વિડીયો ઉતારેલા છે બરાબર તો એ તમે મેળવી શકશો વિજ્ઞાન એસેસનું વાંચવાનું સ્ટડી મટિરિયલ પણ મેળવી શકો રંગીન ચિત્રવાળું છે પ્રથમ પરીક્ષાના પેપર પણ મેળવી શકશો કે જેમાંથી એસી નેવું ટકા પૂછાવાની શક્યતા એક્ઝામ પેપર એકમ કસોટીના પેપરો મેળવી શકો યુટ્યુબના વિડીયો મેળવી શકો અને હા ત્રણ થી બાર ધોરણ સુધીના વિડીયો છે એટલે તમારા ભાઈ બેન સગા સંબંધી આસપાસના મિત્રો શાળાના મિત્રોની જાણ કરી શકો દસમું ધોરણ સિલેક્ટ કરશો એટલે દસમાના વિષય અહીંયા બધા ખુલશે વિષયને ટીક કરશો એટલે પાઠ ખૂલશે અને પાઠને ટીક કરો એટલે પાઠ સ્વાધ્યાય સ્વાધ્યાય પોથી પાઠની સમજૂતી બધા જ વિડીયો ફ્રીમાં મળશે અથવા તો શાળા મિત્ર નામની એપ્લિકેશન ડાઉનલોડ કરો ધોરણમાં જાઓ તમારું દસમું ધોરણ અહીંયા ઉપર હશે એને ટીક કરજો પાઠ્યપુસ્તક विषय विषय खुले में में जाओ, दस मैं निम्नलिखित प्रश्नों के उत्तर दो तीन वाक्य में लिखिए प्रसन्न रहने की कला क्या है तो जीवन का उद्देश्य आनंद प्राप्त करना है इसके लिए प्रसन्न रहना बहुत जरूरी है खिले हुए सुंदर फूल बहते हुए झरने गाते हुए पंछी पेड़ों का नृत्य टिमटिमाते तारे चांद के हंसते चेहरे और चमकते सूरज आदि को देखकर हम प्रसन्न होते हैं। प्रसन्न रहने के लिए इनका अवलोकन करना चाहिए खुश रहना केवल एक जरूरत नहीं यह एक नैतिक उत्तरदायित्व भी है कैसे तो मनुष्य के व्यक्तिगत जीवन का प्रभाव उस तक ही सीमित नहीं रहता वह दूसरों पर भी पड़ता है सुख दुख की छुत दूसरों को भी लगती है हम उदास रहेंगे तो हमें देखकर दूसरे भी उदास होंगे हम खुश रहेंगे तो हमें देखकर दूसरे भी खुश होंगे इस तरह खुश रहना केवल एक जरूरत ही नहीं यह एक नैतिक उत्तरदायित्व तो भी है हमारी खुशी हमें कब खुश नहीं कर सकती तो हम जो कुछ अपने के लिए करते हैं उसमें भी दूसरों का भाग होता है हम खुद खुश होकर दूसरों को खुश करते हैं और दूसरों को खुश देखकर खुद खुश होने लगते हैं। लेकिन जब हमारे चारों तरफ उदास चेहरे जमा हो जाए तब हमारी अपनी खुशी हमें खुश नहीं कर सकती निम्नलिखित प्रश्नों के उत्तर चार पांच वाक्यों में लिखिए आदमी का जीवन उसकी अपनी व्यक्तिगत जायदाद क्यों नहीं है तो हमारा जीवन एक शीशा घर है हम जो भी करते हैं उसका प्रतिबिंब एक ही समय में सैकड़ों लोगों पर पड़ता है हर आदमी पूर्ण संग्रह का अंश है वह जो कुछ अपने लिए करता है उसमें दूसरों का भाग होता है दूसरे लोग जो कुछ करते हैं, उससे वह प्रभावित होता है इसलिए आदमी का जीवन उसके अपनी व्यक्तिगत जायदाद नहीं है हम बुझे हुए दिल और सुखे हुए चेहरे के साथ कहां स्थान नहीं प्राप्त कर सकते तो बुझे हुए दिल और सूखे हुए चेहरे धर्म फिलोसफी और सदाचार के प्रतीक माने जाते हैं। जिस चित्र में सूरज का चमकता हुआ मस्तक चांद का हस्ता हुआ चेहरा, तारों की हुई आंखें, पेड़ों का नृत्य पंछियों का संगीत बहते हुए पानी की तरंगे तथा खिलते हुए फूलों की बहारें अपनी शोभा दिखा रही हो वहां हम बुझे हुए दिल और सुखे हुए चेहरों के साथ स्थान नहीं प्राप्त कर सकते निम्नलिखित शब्दों से कर्तुवाचक संज्ञा बनाइए कला कलाकार कला नीति नीतिज्ञ बात बातुनी दिल दिलदार सदाचार सदाचारी संगीत संगीतकार नृत्य नर्तक शब्दों से विशेषण बनाइए संसार संसारिक, विश्वास विश्वसनीय प्रतिबिंब प्रतिबिंबित प्रकृति प्राकृतिक समय समयिक अंश आंशिक भाववाचक संज्ञा बनाइए प्रसन्न प्रसन्नता सरल सरलता બડા બડપન ખુશ ખુશી ઉદાસ ઉદાસી બહુત ઉદાસીયુશન પૂરું થયું તો આવી રીતે ત્રણ થી બાર ધોરણ સુધીના વિડીયો આપણી ચેનલમાં મળશે ડિસ્ક્રિપ્શનમાં વોટ્સએપ ટેલિગ્રામ ફેસબુક ઇન્સ્ટાગ્રામની લિંક છે તેમાં જોઈન થઈ જશો જેથી કરીને તમને આવી અવનવી માહિતી નોટિફિકેશન દ્વારા મળી શકે તો અહીંયા સુધી રાખીએ અસ્તુ જય હિન્દ જય ભારત